न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ल जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। बिलासपुर मस्तूरी पचपेड़ी क्षेत्र के लोगन ल तकरीबन 30 किलोमीटर तय करके राजस्व के काम बर तहसील कार्यालय मस्तूरी जाना पड़त रहिस, अउ अगर काम नइ होवय, त वो मन ल ओतका ही दूरी तय करके तहसील कार्यालय मस्तूरी जाय बर पड़य। लेकिन अब लोगन ल ये समस्या ले निजात मिल जाही। मिनी माता पचपेड़ी के कार्यक्रम म मौजूद राजस्व अउ बिलासपुर के प्रभारी मंत्री जय सिंह अग्रवाल ह पचपेड़ी के लोगन ल जल्द ही नवा तहसील बनाए के वादा करे रहिस, अउ अब पूर्ण तहसील बनाए बर आदेश हो गए हे, जेकर ले पचपेड़ी समेत परिक्षेत्र के लोगन म काफी उत्साह के माहौल हे। एकर संगे संग बहुप्रतीक्षित मांग घलो रखे हे। पचपेड़ी म शासकीय महाविद्यालय खोले जाए। क्षेत्रवासी मन ल मुख्यमंत्री भूपेश बघेल ले काफी उम्मीद हे के उंकर ये मांग ल पूरा करही। अब जोन पचपेड़ी हवय, जेन ह मस्तूरी विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आथे, ओला अब तहसील के घोषणा कर दिए गए हवय, तहसील बना दिए गए हवय। तो इहाँ लोगन जोन हवय, वो मन एक सरकार लेके वो मन म काफी खुशी के लहर हवय पचपेड़ी जोन परिक्षेत्र हे ओमा, और जोन लोगन हवय, वो मन अब उकर काम जोन हवय, वो ह 20 किलोमीटर दूरिहा वो मन ला जाए बर पड़त रहिस हवय, और जोन जोंधरा परिक्षेत्र के जोन लोगन हवय, वो मन ला करीबन 40 किलोमीटर दूरिहा जाके मस्तूरी वो मन ला जोन तहसीली कार्य हे, ओकर जोन अपन जमीन के जोन कार्य हवय, तहसील जोन कार्य हवय, ओकर उहाँ वो मन ला जाए पड़त रहिस हवय। लेकिन अब पचपेड़ी तहसील के घोषणा हो गए हे, तो पचपेड़ी तहसील बनही, त लोगन मन ले आवा चर्चा करथन। हमर संग पचपेड़ी के पूर्व सरपंच जोन हवय, चंद्र प्रकाश कुर्रे जी हवय, वो मन ले आवा बात करथन कि कैसे पचपेड़ी में माहौल हवय, जब घोषणा हो गए हवय तहसील के यहाँ पचपेड़ी हे। तो बतावा, कतका खुशी हवय, यहाँ का माहौल हवय अभी? बहुत ही खुशी के बात हे। आज हमर मस्तूरी जो हे, जोंधरा बेल्ट के बसंतपुर, मुकुंदपुर गांव जो हे, वो गांव ह मस्तूरी लगभग 45 किलोमीटर आए जाए ल पड़े। और हमर क्षेत्र में सबसे ज्यादा पलायन करने वाला गरीब जो मजदूर हे, ओमन ला बहुत तकलीफ होत रहिस। और बहुत ही खुशी के बात हे, जो छत्तीसगढ़ सरकार, शासन प्रशासन हर ग्राम पंचायत पचपेड़ी ला जो तहसील बनाइस हे, ओकर लिए मैं बहुत ही शासन प्रशासन ला और सरकार ला बधाई देत हूँ। मैं आदरणीय छत्तीसगढ़ सरकार से निवेदन करत हूँ, हमन ला लगभग 40-45 साल हो गए मांग करत पचपेड़ी में, और सबसे ज्यादा पलायन करने वाला, छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा पलायन करने वाला कोई विधानसभा हे जो मस्तूरी विधानसभा हे। दूर अंचल के और गरीब गरीब लइका मन सब पलायन करथे, वो मजबूरी में, गरीबी के नाम से। तो मैं निवेदन करत हूँ, हमन ला 40-45 साल हो गए पचपेड़ी में शासकीय महाविद्यालय खोला जाए, निवेदन करत आत हन। तो वही मैं शासन से निवेदन करत हूँ कि यहाँ शासकीय महाविद्यालय दिया जाए और जो तहसील, पूर्ण तहसील के जो दर्जा दिस हे, पचपेड़ी तहसील बनाइस हे, ओकर लिए मैं बहुत बहुत बधाई देत हूँ और आभार व्यक्त करत हूँ। धन्यवाद। यहाँ हमन कोरोना काल में घलोक देखे रहन कि मस्तूरी में सबसे ज्यादा पलायन होथे और आप मन के बहुत दिन से पुराना मांग हवय यहाँ महाविद्यालय बना के, और कई बार यहाँ सर्वे घलोक होइसे, कैसे ये टाइप के सर्वे हो रहिस आप मन के? हमन सीएम करा गए हन, कलेक्टर करा गए हन, जन शिविर लगे हे तेमा गए हन, बड़े बड़े कार्यक्रम, शासन प्रशासन के बीजेपी सरकार रहिस तब भी, और ओकर पहली कांग्रेस सरकार रहिस तब भी, हमन ला कॉलेज के मांग करत बहुत ही दिन हो गए हे। और शासन से निवेदन करत हूँ मैं हा कि पचपेड़ी में शासकीय महाविद्यालय और दिया जाए। ये बहुत ही हमर गरीब बच्चा मन के लिए खुशी की बात रही। यही मैं शासन से मांग करत हूँ कि पचपेड़ी में शासकीय महाविद्यालय भी दिया जाए। तो हमर संग अउ कई वरिष्ठ नागरिक हवय जोन पचपेड़ी के, ओमन ले घलोक अउ जानबोन हमन कि कइसे माहौल हवय, जैसे यहाँ तहसील के जैसे घोषणा होय के ओमन ला जानकारी पहुंचिस हवय और ये बजट सत्र होही, ओमा पूर्ण रूप से ओकर घोषणा घलोक हो जाही। तो अभी तो यहाँ जोन लोगन हवय, ओमन ले एकर जानकारी होय हवय, कहीं ना कहीं जोन सोशल मीडिया के माध्यम से ओमन ला एकर जानकारी पता चले हवय और जोन बजट सत्र आही तो ओमा पूर्ण रूप से ओकर घोषणा हो जाही। तो अभी ओकर माहौल कैसे हवय? तो हमर संग वरिष्ठ नागरिक जोन हवय, कांति भारद्वाज जी, ओमन ले हमन जानथन कि कैसे यहाँ माहौल हवय पचपेड़ी में, अउ का कहना चाहत ओमन सरकार ला लेके, कैसे रुख हवय ओकर? पहली बात तो आप सबो झन ला बहुत बहुत बधाई और धन्यवाद, जो सतत प्रयास करते हुए सब जो पूर्व के हमर परम आदरणीय जिला प्रभारी मंत्री, राजस्व एवं प्रबंधन मंत्री जय सिंह अग्रवाल जी के जो 2021 26 दिसंबर के दिन हमर पचपेड़ी म कार्यक्रम उपस्थित होइस, जेमा हमर पचपेड़ी परिक्षेत्र के और पूरा समस्त कांग्रेसी और गैर कांग्रेस मिल के जो मांग रखे रहेन तहसील के लिए, ओला हमर प्रभारी मंत्री जी हा खुले दिल से और हमर मुखिया के विश्वास लेते हुए हमर क्षेत्र ला तहसील के जो घोषणा करिस, ओकर लिए हम छत्तीसगढ़ सरकार ला और हम हमर जिला प्रभारी मंत्री परम आदरणीय श्री जय सिंह अग्रवाल जी ला और हम समस्त पूर्व विधायक, ब्लॉक अध्यक्ष और हमर समस्त कार्यकर्ता और मिनी माता प्रबंधन गुरुद्वारा समिति ला बहुत बहुत बधाई और धन्यवाद देथन हमर पचपेड़ी परिक्षेत्र के तरफ से। और यह बहुत खुशी की बात है, बहुत गौरव की बात है कि नवीन तहसील शायद कोई कोई जगह खुले है, ये हर हमर छत्तीसगढ़ के मुखिया माननीय श्री भूपेश बघेल जी के बहुत बड़े उपक्रम है। जैसे अभी हमर पचपेड़ी ला स्वामी आत्मानंद स्कूल दिस हे, जेमा हिंदी और अंग्रेजी माध्यम से भी पढ़ाई आने वाला सत्र में प्रारंभ हो जाही, चूंकि ओकर कार्य प्रगति पर है। दूसरी बात, हमर शासकीय महाविद्यालय के मांग जो बीसों वर्ष पूर्व से चलत आत हे, उहू ले आप मीडिया प्रभारी मन के माध्यम से हम छत्तीसगढ़ सरकार तक पहुंचाना चाहत हन कि हमर पचपेड़ी परिक्षेत्र में, हमर पचपेड़ी में एक शासकीय महाविद्यालय सहर्ष रूप से घोषणा में लाया जाए। और चूंकि हमर बहुप्रतीक्षित मांग हे और तहसील के लिए जो हमन अकाल्पनिक रूप से छत्तीसगढ़ के सरकार ला, हमर जनता ला जो अकाल्पनिक रूप से विश्वास में लाइस हे, एकर लिए बहुत बहुत गाड़ा गाड़ा क्षेत्रवासी मन के तरफ से और पचपेड़ी परिक्षेत्र के जतका हमर वरिष्ठ युवा, बुजुर्ग, जतका हमर साथी हे, सदस्य हे, एकर ओर से बहुत बहुत सरकार ला बधाई देथन। और अपन तो तहसील ओकर अपन कॉलेज के घलोक बात करत हवा, यहाँ कॉलेज खोले के मांग हवा और कॉलेज खुल जी त कतका लइका हवा जोन यहाँ पढ़इया लइका हे, ओमन ला कैसना टाइप के लाभ मिलही? अब एला तो आप सब जानत है सर्वविदित रूप से कि एक गरीब के लइका, और जैसे हमर छत्तीसगढ़ के मुखिया जी अभी आज स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल लाए हे, जे हर कहा जाए केंद्र सरकार के सीबीएसई ग्रेड के समानांतर में पढ़ाई होना है और होत हे, उसने ढंग से अगर हमर पचपेड़ी में प्रॉपर कॉलेज खुल जाथे, शासकीय महाविद्यालय, तो एकर से हमर जो गरीब तबका के लइका हे, जेमन दूर दराज जाके पढ़ नहीं सके, आज हमर घर में, हमर गांव में, हमर आसपास में रह के अतका पढ़ाई लिखाई होही। और बहुत से ज्यादा जो कई जने 12वीं के बाद पढ़ नहीं सके, आप सर्वे करके देखा कि आर्थिक परेशानी के नाम से और अन्य कई समस्या के नाम से जेमन उच्च शिक्षा ला ग्रहण नहीं कर सके, ओमन घर बैठे ग्रहण करही, यही चाहत हन। और कॉलेज ह बहुत प्रतीक्षित मांग हे। और जैसे अब हमर पचपेड़ी में कहा जाए, क्षेत्र के वातावरण के परिदृष्टि से देखे तो यहाँ रेस्ट हाउस है, स्टेट बैंक है, जिला सहकारी बैंक है और अन्य छोटे बड़े प्राइवेट बैंक भी है, स्वास्थ्य केंद्र है और आपके आईटीआई कॉलेज है, कस्तूरबा महाविद्यालय है, ओकर परिप्रेक्ष्य में स्वामी आत्मानंद भी खुलत हे, हायर सेकेंडरी बालक एवं कन्या है और थाना भी हो गए है, है ना? तो ये सब हमर क्षेत्र के लिए एक क्षेत्रीय दृष्टि से भी देखा जाए तो पचपेड़ी अतका सेंटर जगह है और एला यहाँ खुलना भी बहुत अति आवश्यक है। कॉलेज एक बहुत प्रतीक्षित मांग है, जेमा सबके गरीब मन के से लेके एक सहज और सरल घर के भी छात्र लड़का है, कॉलेज से अध्ययन कर सकत, उच्च शिक्षा ग्रहण कर सकत, जेकर से क्षेत्र और देश के विकास निश्चित रूप से होही। तो जोन यहाँ जोन लोगन हवय, ओकर जोन तहसील के मांग है, वो हर तो पूरा हो गई, लेकिन एकर और एक बहुप्रतीक्षित मांग हवय एकर कि जोन यहाँ खोले के, जोन कॉलेज खोले के, जोन महाविद्यालय, शासकीय महाविद्यालय खोले जाए के ओकर मांग हवय। ओकर कई बार सर्वे घलोक होए हे, ऐसे ही मन बताए जावत हे एकर कति ले, लेकिन अभी तक वो हर कहीं ना कहीं लंबित हवय और जेला एकर एक मांग हवय कि सरकार ह ओकर पूरा करही, ऐसे ये मन ला उम्मीद हवय। अब देखत रहा कि सरकार ह एकर ये मांग ला घलोक कब तक पूरा करही। सूर्य प्रकाश सूर्यकांत, न्यूज़ 36, बिलासपुर।